पूजा में आइल बानी जा आ कथा एगो गौनी लक्ष्मी जी के उत्पत्ति वही में सरस्वती जी के मूर्ति बैठल बा। सरस्वती जी के भी गा देनी काहे कि मूर्ति देखनी है तो दोनों जरूरी बा। एगो बात और रउआ सब ध्यान दे, टाइम से हमें को मिनट इधर उधर ना जाए। लक्ष्मी जी के कय गो सवारी बा? लक्ष्मी जी के कय गो सवारी बा? रउआ सब जानता नहीं या उल्लू बनावल बा। लक्ष्मी जी के कय गो सवारी? लक्ष्मी जी के 3 गो सवारी। लक्ष्मी जी के आसन सवारी 3 गो। कैसे? एगो कमल के फूल लक्ष्मी जी के, एगो लक्ष्मी जी के सवारी हाथी, एगो लक्ष्मी जी के सवारी उल्लू। अब विचार करी, जौन कमल के फूल पर लक्ष्मी जी जेकरा घरे आवेली ओकर धन सात्विक जगह खर्चा होखेला, अच्छा जगह खर्चा होखेला, लोग के भलाई करे में खर्चा होखेला, स्कूल कॉलेज धर्मशाला दूसरा के बेटी के बियाह करे में खर्चा होखेला। जेकरा घरे हाथी पर चढ़ के लक्ष्मी जी आवेली आमद होखेला, ओकर राजसी ठाठ बाट में लक्ष्मी जी खर्चा होखेली। जैसे मंत्री संतरी बारे ऐश मौज कर रहल बारे, कोठा पर जा रहल बारे, शराब मदिरा चल रहल बा, बुझ जाई जे ओकरा घरे लक्ष्मी जी बढ़तारी, कमीनी होता, लेकिन हाथी पर चढ़ के आवतारी। उल्लू पर चढ़े वाला के घर में का लक्ष्मी जी करेली? जेकरा घर में लक्ष्मी उल्लू पर चढ़ के जाली उ खाली कही के कर विनाश कर दी। हमारा सामने कौन आगे बा जेकरा से झगड़ा होई कही घबरो मत, तोरा खातिर 10 लाख रख देले बानी, ज्यादा एने ओने करबे तो तार बिकटे गिरा दे हवा जज के 10 लाख में खरीद। तब बुझ ले जे ओकरा घरे लक्ष्मी जी बढ़तारी, लेकिन ओकरा घरे उल्लू पर सवार होके जा रहल बाड़ी। उ धनंद हो गइल बा। ऐसे रउआ सभे संभर के चले के बा। लक्ष्मी आवे तो कमल पर, ओहू से ज्यादा आवे तो हाथी पर, लेकिन उल्लू पर कोशिश मत करी कि लक्ष्मी जी हमारा घरे आवस। ऐसे ध्यान रखे। कहे के बाद कि केरवा के पात पर उगले सूरज, केरवा के पात पर उगले सूरज मल हम करीले छठ बरतिया से ढाके झूमे, हम करीले छठ बरतिया से ढाके झूमे। हम तो से पूछी बरई दिन है पर कोई दिन से केकरा लागी, हम तो से पूछी बरई दिन है तू करेलू छठ बरतिया से केकरा लागी, करेलू छठ बरतिया से केकरा लागी। ए हमरो जे सैया से सोने ऐसन सैया से उनकी लागी, हमरो जे सैया से सोने ऐसन सैया से उनकी लागी। हम करीले छठ बरतिया से उनके लागी, हम करीले छठ बरतिया से उनके लागी। हमरो जे भैया से सोने ऐसन भैया से उनके लागी, हमरो जे भैया से सोने ऐसन भैया से उनके लागी। हम करीले छठ बरतिया से केकरा लागी, हम करीले छठ बरतिया से उनके लागी। ए ससुरा में बनल रहो कुल परिवारवा से उनके लागी, ससुरा में बनल रहो कुल परिवारवा से, ससुरा में बनल रहो कुल परिवारवा से उनके लागी, ससुरा में बनल रहो कुल परिवारवा से उनके लागी। नैहर में बनल रहो सब परिवारवा से उनके लागी, नैहर में बनल रहो सब परिवारवा से उनके लागी। हम करीले छठ बरतिया से उनके लागी, उनकर प्रश्न बा कि हनुमान जी के जन्म कहवा भई रहे। अब की ताल में बताएं। प्रेम से बोली राजा रामचंद्र भगवान की। राम राम हरे हरे, जे ही विधिनाथ होई ही तमोरा, जे ही विधिनाथ
सीताराम बाबू इन नारद मुंह में के चौपाई बा जे ही विधि नाथ होई ही तमोरा करहु सो बेगी दास मैं तोरा राम नाम सुंदर करतारी संशय विहगऊ रावण हारी और का हो सुमरी नाम सुमरी पवन सुत पावन नामू अपने बस करी राखे उड़ामो का रखले सीताराम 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 कौन जाई बिगड़ल काम कौन जाई बिगड़ल काम सीताराम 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 धन राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम अब निर्मला जी से प्रोग्राम के आनंद